कढ़ाई में नहीं खाओ ना। वो आज वो कढ़ाई में हाथ में कर दे। शादी में पानी गिर जाही कहा। पानी गिर जाही वो। आई हो, लास्ट बचे हवे दे, थोड़ा से बस एक धना बस बचे हवे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से नया वीडियो में। तो संगवारी हो, आज ही स्पेशल होही, पापा झांकत हे। आज है कुछ स्पेशल बनने वाला है हमारे यहाँ। और ये अभी सब्जी में मैं इड़हल बनाहूँ, का बोलथे, इड़हल कोचई पत्ता के, है ना, के बनाने वाला हूँ मैं सब्जी आज। संगवारी हो, धोखा हो गे रहिस हवे, ये धनिया पाउडर के पैकेट ला मैं ह ना डाल दे हूँ, धन तो नहीं डाले हूँ भैया, थोड़ा सा घोटाला रहिस हे। और ये सेम पैकेट हवे धनिया पाउडर और बेसन के भी। तो आज हमन बनाने वाला हन इड़हल सब्जी संगवारी हो। तो आज के व्लॉग में आप मन बने रहू और आज हमर दादी के हाथ के कुछ बनने वाला है, तो देखू संगवारी हो आज के व्लॉग ला। आई हो, ये दे हमर दादी ह पूरा सान वान के दिस हवे, सान दे दादी के होता। और एला मैं ह डालहूँ धनिया पाउडर ला डिब्बा में। ये दे आई हो, मोर पोछा पानी सब मैं भर चुके हूँ। अब मैं ह चूल्हा में बनाहूँ सब्जी ला। संगवारी हो, मैं ह इड़हल बनाए के, भजिया बनाए के तैयारी कर डरे हूँ। ये दे और बनत भी हवे, मस्त से गाल के बन गे हवे। और ये साइड तेल होही करके मैं रख दे रहे हूँ, ये मस्त से कटा गे सब। और हमर नानी ह काटत हे गोड़ हाथ लमा के पोहा बर प्याज और मिर्ची। संगवारी हो, नाश्ता बन गे हे और मैं नाश्ता में का का बनावत हूँ देखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। पोहा बना हवे ये दे और एक ठो रोटी बने हवे, ये दे रखा है रोटी ह ये दे। और सब्जी, हर सब्जी बन गे हे, पता नहीं कसा गढ़ा गे कि का होथे ये दे। मस्त दिखत एकदम, एक नंबर भी लगथे संगवारी, मस्त खाए में भी। तो एला खाली करके मैं रखूँ मैं ह एक कढ़ी में, काबर कि काला वाला हो गे ना, चूल्हा में बनाहूँ तो मांज के एला रखूँ। वो दे मम्मी पापा मन ओती खावत हे, दादी मन ह पोहा और रोटी, और मैं भी ये दे खात हूँ। अखिलेश के लिए निकाल के रख डले हूँ। और ये दे आत हे, वो दे तोर मोटा रोटी हा और सब्जी भी। तो चल खा जाए। खट्टा सब्जी खावा संगवारी, मैं भी एक ना पोहा साथ खाऊँ, मस्त लगत मोला भी। संगवारी हो, आज मैं ह थोड़ा लेट से सो के उठे हूँ, नाश्ता वास्ता रेडी हो चुके हैं, 9 बज चुके हैं। मैं ना कल रात में वीडियो एडिट करत रहे हूँ, मोर छत्तीसगढ़ी वाला बेंजो पैड के चैनल है तेकर लिए, तो थोड़ा सोए में लेट हो गए। मतलब आज वीडियो डालना रही सुबह का, तेकर सेती एडिट करत रहे हूँ, त रात के लेट से सुते हूँ, त उठे लेट से हूँ। और इड़हर सब्जी बने हवे, तो रोटी खाहूँ कहिके एती आ गे फट ले। फेवरेट हरे मोर, कौन कौन काकर काकर फेवरेट है कमेंट करके बताहू। अउ आज ना मैं रामायण में जाहूँ, तो रामायण में जाहूँ तो एती वीडियो दिखाहूँ। ओकर पहली एती जो झोला में देखत हो ना, ये हरे बेसन, चना दार लेके लाए हन, पापा पीसवइसे, बेसन बनवइसे, और बेसन के बनने वाला है, का बनने वाला है? सेव। सेव बनने वाला है। और दादी बनाही, मोर दादी सास जो आते हैं, बेहतरीन सेव बनाथे ओहा। तो आप मन ला दिखाऊं, फिलहाल मैं अभी रोटी खा लेता हूँ, व्लॉग में बने रहो, आज के व्लॉग ला एंजॉय करो। तो संगवारी हो, मैं नहा वहा के रेडी हो चुके हूँ और ये भी रेडी हो चुके हैं। संगवारी हो, ये दे दादी हा एला अभी कैसे करबो दादी एला, बेसन ला? सान, सान। हाँ, दादी हा सानही ये दे। और मैं साइड जीरा ला अच्छा से भूंज के पीसना है कहाथे दादी हा। दादी देख तो कतना कन जीरा करूँ। हाँ, हो जाही, वहाँ नहीं होय। बोला मैं हाँ दिखा काम में हम कर देता हूँ। संगवारी हो, मैं एक भी बार नहीं बनाहूँ सेव, कैसे बनथे तेला मैं नहीं जानों। काबर कि हमर यहाँ है, हमर सियान बनात रहिस हे हल्दी में, मम्मी, दादी और चाची मन। ले उतार। वो दे उतार कहत हे, दे अतना उलद, उलद। कम नहीं हमें करना है बेला। ठीक है। संगवारी हो, जीरा ला अतना पान भूंजना है ला। और दादी हा, चाले नहीं लगे का दादी, वो तो बने का? गठन है। अभी दे मैं चावल ला बना के जल्दी से। संगवारी हो, मैं ह पोती वगैरह दूहूँ कढ़ाई ला और एदे बनाए के शुरू करबो। एदे दादी ह अभी भिड़त हेवे। हमर दादी ह से बनाथे संगवारी हो एकदम मस्त मस्त और मजा भी आ जाए। लेकिन जब बनथे ना तो खाए के इच्छा नहीं करे, फिर बाद में ना बहुत खाए के मन करथे। जब खत्म होथे पारी आथे तब। और ये चावल बनात हूँ ना, चावल है थोड़ा से बनने वाला है एदे। तो संगवारी हो, मिर्ची पाउडर ला एदे चाल के डालत ना मिर्ची पाउडर। हाँ, हेवे। ज्यादा भी नहीं है, लेकिन नॉर्मल। संगवारी हो, मैं है तो पीस डले हूँ जीरा ला, मिक्सी में पीसे हंव, ऐसे पूछत रहूँ त अच्छा से नहीं पीसे, ऐसे तहान बेलना में भरभरा रही तहान ओला हे कदर सब्जी उब्जी में डाले काम आ जाए, है नी? तो संगवारी हो, दे सब चीज सना के हो रेडी हो चुके हे और दे चूल्हा में जला डले हे वो, और एग्जाम चलत हे तो आवाज थोड़ा कम आही। तो ये चूल्हा अच्छा से जलही, फिर ओकर बाद तेल आही ना, तो ये दे डालबो ओला। अखिलेश आ चुके हे ये दे, और ये दे चीखत हे, देख ना, चीखत संगवारी हो, बनेच नहीं है, मतलब चीख के देखत हे बे। एक बार देख ना नमक कैसे हे तेला। कढ़ाई में नहीं खाओ ना। वो आज वो कढ़ाई में हाथ में कर दे। शादी में पानी गिर जी कहा। पानी गिर वो। कढ़ाई में नहीं दे, तुम देख, तनी हाथ में करके ठीक। हाँ, संगवारी भारी डिमांडेड, धुआं लगाना है कहा तभी से। एक कना पर दे दादी, एक कना नमक बस अच्छी। और दादी बनात हेवे। होगे दादी एक घाव? रहा ना अभी। ले जा झन हो। एक एक घाव चर ले मार के वो। ये क्या खाना इतने बनावे? ये देख, देख, ऊपर का फुरका थी। हाय दादा, एकदम टाइट है दादी। तो संगवारी हो, छोटा वाला सांचा में करत रहेन त एकदम नहीं निकलत रहिस हेवे, त हमन मोटा सांचा में करेन त कहाँ मोटा बना संगवारी हो। हाथ देखो ना, एकदम लगत हे। बने लगत हे। मजा आथे, मजा आथे दादी बनाए। फूलमती है, फूलमती। तो कैसे लागत हे? फिर ले साथ बनात हे तो मजा आथे दादी। हाँ। फिर ले साथ बनात जाओ, खाते जाओ, खाते जाओ, बनाते जाओ, ऐसे वाला है। आना बासु। कहाँ गे हवा, नहीं जानो। ठीक है, देख ले, खा। उतार ओला, नंगत खा। हाँ, अखिलेश खरा जाही। उतार। अरे हो जी ना। अरे, कुरुम कुरुम तो बाजत हे। मस्त आवाज आथे। हाँ, हर साल बनास ना अखिलेश। मैं यहाँ तो नहीं बनात हूँ संगवारी हो। और डालत हे दे। कहाँ के ला अब्बड़ अकन बनात हो? हाँ। ये दे संगवारी हो, अखिलेश बनात। तो संगवारी हो, ये दे ऐसे बस स्टेशन से सेव खात हे। कैसे लागत हे जी सेव? हाँ। एक नंबर लगा, गजब। गजब। अबे साइड हमन बनात हवन, अखिलेश सब भिड़े हे, दादी है दे। संगवारी हो, लास्ट बचे हवे दे, थोड़ा से बस एक घना बस बचे हवे। ओकर बाद थोड़ा से मम्मी ह निकाली हवे पापड़, तो पापड़ ला भूंजबो, फिर ओकर बाद दे दे मेला पैक। थोड़ा से दिखात हूँ आप मन, सॉरी, ए दे, एला मैं हा मांजबो अभी। ओ टाइम रोटी वगैरह पकड़े हैं, तो वैसे के वैसे ही रखा है अभी। तेला मांजू संगवारी हो। फिर ओकर बाद सेव ला यही में डालना है बे, रखना पेपर करके। वहाँ दादी हा देखता से काम हुई तम लग गई से एकदम। मत कर, मत कर कि बे जबरन के करते आओ ना। चलो खाना वाना खाओ, भूख लगत हे एकदम। ए दे लास्ट आगे हेवे, अउ पापड़ भूंजत हे त आगी नहीं बरत हे, तेकर सेती अच्छा से नहीं फूलत रहिस हे पापड़ भी। एदे हाँ, एदे ध्यान मत दू संगवारी हो, एहा थोड़ा से ना, एहे हो गे रहिस हे का, ध्यान भटक गे रहिस हे थोड़ा से, जले सन हो गे, लेकिन अच्छा लगत हे स्वाद हा। संगवारी हो, खाना खा के समय हो चुके हे, एदे अउ सबके मन खावत हे, एदे पापड़ वापड़ साथ। और इधर सब बने हे और टाइम हो गए हेवे, 2 बजने वाला है, 1:45 हो चुके हेवे, टाइम हो गया आज। मजा आथे जी? एक नंबर। खाए नहीं हो एको बार, मजा आथे कथे। चलो संगवारी, मैं भी निकाल रही हूँ, मैं भी खाऊँ, बहुत टाइम हो गया हवे। तो संगवारी हो, अभी हमन ह जात हन रामायण में। दे छोटू भाई और मैं खट्टी गाँव पहुँच चुके हैं और आज कहाँ जाना है ना, वो मोला कंफर्म नहीं है। रामायण में आज कहाँ जाना है ते ह, तो चलो खट्टी पहुँचबो तब पता चलही कहाँ जाना है ते ह। और चल के मैं आप मन ला दिखात हूँ आज कौन गाँव जाबो तेला। संगवारी हो, हमन ह खट्टी में पहुँच चुके हैं ना। ओए दे सब भाई मन बैठे, चंद्रा भाई स्प्राइट मारत, गर्मी के मौसम आ। ये मैदान ला चेक करत हे, मैदान ठीक है। थोड़ा अउ हमर दाई है ना, अभी दुकान में है, अभी स्प्राइट दिस हे, नशा कस लागत हे, कंप्लेन करे लागी एला। दे लोकल ले मैं पी लेता तो नशा हो गए। ये स्प्राइट ला के रुपया लगाइस भाई? 22। हैं? अरे। 22 लगा है वो। उसने देखे का तो भाई मार। ये रेट ला ज्यादा लगा है, ये है ना 15 वाला हरे तेला 22 लगाथस। 7 रुपया एक्स्ट्रा लगाथस। हैं? कन्हो ल कहीं कही देबे। 7 रुपया एक्स्ट्रा लगात भाई चंद्रा, है नहीं? एक्स्ट्रा लगा है नहीं जी। अब कैसे करना है बता, रिपोर्ट करना है। हैं? नहीं, ये हमर दाई है, फोकट में पियाथे संगवारी हो, एकर पैसा नहीं ले। हमन दे देथन अपन डाहर ले, मत दो कथे ते ह। स्वाद बहुत अच्छा है, लेकिन एकर श्रद्धा भक्ति से सब स्प्राइट मारत हे। तो संगवारी हो, अभी हमन हा रथ में सवार हो चुके हैं। कौन गांव जात हन अरुण भैया आज? उरला। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं ठकुराइन टोला में। यहाँ शिव जी के बहुत बड़े मंदिर है ओदे, जैसे कि आप मन देखथो नदी के बीच में है। अब यहाँ ना अभी लक्ष्मण झूला के तैयारी चलत हे, ते काम है ना बहुत फास्ट चलत हे। तो ये दे देख सकथो आप मन हा, लक्ष्मण झूला बनही तभो दिखाहूँ मैं आप मन ला। और यहाँ महाशिवरात्रि में मेला भराथे, मस्त मंदिर में गाना चलत शंकर भगवान वाला। और ये मालती गांव हरे, अब ये टेलर जगह अभी हमन ला जाना है, कपड़ा सिलाहत नहीं, तो चलो टेलर जगह मिलथन। कपड़ा सिला गे हे। तो हमर कपड़ा मन हो चुके हैं रेडी, तो बहुत खुशी के बात है, हमर कपड़ा बन चुके हैं करके। और का बातचीत चलत है अभी हल्का फुल्का। तो अभी हमन निकल चुके हैं अपन यात्रा में, पड़ाव में। वो पेट्रोल ह लिप लिप करत हे ना भाई। उम्मीद है कि नहीं है पेट्रोल पंप तक जाएंगे? उम्मीद है, शायद है। उम्मीद है लपलपा के, है नहीं? हाँ। चलो फिर, लेकिन देखथन। अरुण भैया है मैदान में हाथ रखे है, चला तबला में फुल, है नहीं? चलो चलो भैया, चलथन। मालती भी आ चुके हैं। आ चुके हो, लेकिन बहुत दौड़ा है संगवारी हो आज वो ड्रेस के चक्कर में। आज नया ड्रेस के डेब्यू है ना, अब ये मालती पहने है, एकरे बस सिला रहिस हे पहली पिछले रामायण में। अब ये रामायण में आज हम सब जन के सिला के सब कोई आज ड्रेसअप में दिखबो आप मन ला। हमन पहुंच चुके हैं, करिया करिया दिखत है माहौल। थोड़ा सांझ हो गया ना, तेकर सेती लगत समझ नहीं आता। है नहीं, सांझ हो चुके हैं, पहुंच चुके हैं हमन ह सबे दे। और पीछे में हवा छठी वाला घर है एती। चलो दिखाता हूँ मैं आप मन ला ओती। तो ये तरफ है अपन प्रोग्राम वाले घर है, और ये तरफ अपन छोटू भाई करत है लॉक गाड़ी मन ला। चलो चलथन संगवारी हो, आगे बढ़थन। चलिए सर। अरे बाप रे, जलेबी। ए, कोनो गिर जाई छत्तीसगढ़। ओहो, हाँ यार। छह आदमी, छह आदमी है, लेकिन 12 काम करही, है ना भाई? काबर कि सबके हाथ दो दो ठन है। दो इंस्ट्रूमेंट में मोर जगह है। हाँ, मतलब पूरा छह आदमी है, 18 आदमी काम है, है ना जी? तो संगवारी, हमर ड्रेसअप जो है नया वाला, वो आ चुके हैं, अपन देख सकते हो। दे अरुण भैया। हाँ भैया। कैसे लगत नया कपड़ा? बहुत बढ़िया लगत भैया। आप मन भी बताओ कैसे लगत तेला। एती हमर छोटू भाई ये दे। छोटू भाई। कैसे लगत भाई नया कपड़ा? अरे गजब। बेहतरीन। बेहतरीन। चलो अब रामायण चालू होने वाला है दे, सब अपन ड्रेसअप में। अब आज के बाद हर दिन के रामायण ड्रेसअप में ही रही। यही रही। तो आप कोई बोले के मौका नहीं मिले ना भैया? हाँ भैया। तो ढीला ढाला सिलवाया है ना? एकदम। अब से ड्रेसअप में रहुए दे। हमर गुरुजी भी ड्रेस मारे है फुल। में हमन ह आसन विराजमान कर चुके हैं। मालती गहरी सोच में खोए हुए का सोचत है। अब आज पहली बार नया एक्सपेरिमेंट, आर्गन रखे हो बगल में और बेंजो, दोनों ले एक साथ बजाहूँ कहिके। काबर आज ना हमर आर्गन वाला भाई नहीं आए है, त मैं कहेंव चल मैं ही तिमाली मार लेथंव थोड़ा कहिके। त आज तिमाली मारहूँ मैं ह, वीडियो बनइया नहीं है, नहीं देखा रहा हूँ कैसे बजाहूँ तेला। मैं बनाऊँ। ओ मालती जानत कैसे बजाथंव तेला। नहीं, मैं बनाहूँ कहाथे वीडियो। अच्छा, ये बनाहूँ कहाथे, तो देखाबो आप मन ला कैसे टाइप से बजाहूँ तेला। सब अपन बैठ चुके हैं, सेटिंग होवत है माइक के, ओकर बाद फिर चालू करबो। रामायण गुण लाखन गाले संगीना। दो घड़ी दो पल सूर्य तारा। मोह माया मा भूलो झन भैया गा। भक्ति के मार्ग बनावे संगीना। ते मच्छर मारत हस कि गाना गात? जय हो दोनों। जय रघुनंदन वाला बजा। जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया। अरे बाप रे, कीड़ा दे भाई, इतना कीड़ा दे। जय रघुनंदन। अउ सबले पहिली कोन आथे? नोनी अउ बाबू के बुआ, जेकर सबले ज्यादा अहम भूमिका रहिथे, जेन ह काजर पाउडर आनथे ना। तो आवा नोनी अउ बाबू के बुआ ला निमंत्रित करथन अउ साथ ही साथ ओकर फूफा घलो आ जाही। नोनी के बुआ आहे, झूलना झुलाए बर। नोनी के बुआ आहे, झूलना झुलाए बर। अउ ओकर चाचा मन कहाथे, "ए पागल।" संगवारी, अभी हो चुके हैं दाना पाना के उम्मीद लगाए के समय हो चुके हैं दाना पानी के। गैंग से बाहर हो गई सो, अभी गैंग में ही दाना पानी के उम्मीद में बैठे हैं। फोटो खिंचाओ, ऐसा में दे। वो करना, तो हिसाब से देते। दादा बोल देते वाला बात है। कैसे भाई छोटू? एक ठन पतरी लान तो भाई जल्दी। चल ठीक है, आज पूरा ड्रेस में। चक्कर, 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 चक्कर। संगवारी, हालत खराब हो गए हे। अभी समय ना 12:30 हो गए, मालती ल छोड़े ना, तेकर चक्कर में गाड़ी हे ती चालू नहीं होत हे। पेला था ना कर भाई, का सेती चालू नहीं होत भाई, थर्रासी लग गया यार एकदम। पीछे पहले, सामने पहले। पीछे, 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 चलो। चलो भाई। तो भाई पेलो, पेलो, मैं हूँ, पेलो, पेलो, मैं हूँ, मैं हूँ। अब होइस भाई चालू। चल ठीक है मालती, टाटा बाय बाय। हाँ, टाटा बाय बाय, अत्ता दूरी हम मोला घुघुआ लेगी ता। अरे नहीं लेगे, चल तो छोड़ो का, छोड़ो। नहीं लागे भैया, चल। हाँ चल, ले चल, मैं देखत हों उही जग ले तोर जात ले। वही दे, वही दे, वही दे।